ଆରମ୍ଭ ଅଛି ମାନେ ଶେଷ ଅଛି ଆଉ। ଜାତସ୍ୟ ଭୂତ ଧ୍ରୁବ ବଚ ଯେ ଜନ୍ମ ହେଇଛି ସେ ମରିବ, ଗୋଟେ ଆରମ୍ଭ ହେଇଛି ସେ କରିବ। ହଉ ଆସ ମାନେ ଏଇଟା ରହିବ ନା ଏମିତି ନାହିଁ ଆଉ ମାନେ ଏଇଟା ରହିବ ତା ନାଁ ନାହିଁ। ଓ ଏଇଠି ଦେଖିକି ମୁଁ ଜାଣିନି ଏକ୍ସପ୍ରେସ ଉପରେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ସାଇଜ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ହେଲାନି କଣଟା H2O ଦେଇଛି HO2 HO2 ମାଇନସ କଣ ବାହାର କରିବ ସେ यार कंजुगेट एसिड पे चल हैं এটা কোন কথা यार कंजुगेट एसिड মানে এটা বেস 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 রে H প্লাস মিশিলা H প্লাস মিশিলা এসিড আর তাহলে কোন হবে H2O2 হাইড্রোজেন পেরক্সাইড আর কোন কোন এসি লগাইবা চালছে না আর কোন কম কথা দিয়া CH3CO1 এসো এটা এই দিকে ওটা লাস্ট CH3CO X মিলা এটা কাহার ଦେଇଛି କାଢିବା ପାଇଁ यार कंजुगेट एसिड ମାନେ ବେସ୍ ଟା H ଗୋଟେ ଆଡ କରିଦିଅ ଏ ना छाड़े किसका माइनस था कौन माइनस था CH3COH माइनस पीछे लगा माइनस तो माइनस तो ऊपर का जीवन ए कथा है रे माइनस है ना नहले माइनस को चांस दे एमती रहिबो तमे कोन एमती रहिबो कि ना जोटा ना जानछो H3PO4 ना कोन अरे H3PO4 ना कोन फॉस्फोरिक एसिड H3PO4 फॉस्फोरिक एसिड आगो को ताऊ टेम्परेचर चेंज होची ना प्रेशर टेम्परेचर दी टाइम छ ना मेनली टेम्परेचर चेंज ना प्रेशर कांस्टेंट रखा जाए इनालिसिस वॉल्यूम रे चेंज हो नले वर्क डन ता हबन ना थर्मो तो सरीनी के थर्मो छाड़ी के एगुडा पड़ थर्मो बसले थर्मो गुड़ाए कनसेप्ट अछि माने भाबुल से थर्मो परे पड़े ଭଲ ଜିନିଷଟା କିନ୍ତୁ ଗୁଡାଏ ଜିନିଷ ଲୁଚିକି ଅଛି CO2 ମାଇନସ କଣ ପଚାରିଛି ତାର କଞ୍ଜୁଗେଟ ତାର କଞ୍ଜୁଗେଟ ବେସ୍ ଏସିଡ ଏକ୍ସଟ୍ରା କାଟ କରିଦେ
ଏତ ସାଇଡ କେତେ କଣ ହେଇଯିବ HCO3 ମାଇନସ ବୁଝିପାରିଲ ବୁଝିପାରିଲ ମାଇନସ 2 ଚାର୍ଜ ଥିଲା ପ୍ଲସ 1 ହେଇକି ମାଇନସ 1 ହେଇଗଲା अरे माइनस 2 रे 1 मिसिले केते माइनस 1 एस्टा खाली मिसै देली आप एचसी होछि आगो को एचएस माइनस एस्टा आयो सब पर मने नाही आयन गुडा एटा सब आयन गुडा दरकार होन तो आयो सल्फर हो आयो सल्फर कार्बोनिलिक एसिड आयो आयो सल्फर आयो सल्फर CS3 C double H C double H काय सांगते ते आयन ना नाही पण ते आयन होऊच आयन ना ହେଲା ଆଗକୁ ଯାଉଛି ଆଗକୁ କୁହ ଛାଇଥିଲି କୋଉଠି ଦେଖିଆ ଦେଲା ଆରେ କୋଉଠି ଛାଡିଥିଲି ये केटी कोई वही आना गई वही ना आना गई अन्ना वही पॉली एसिड पॉली भी एसिड अछि जे गोटे मिनट बेटा दे दे बेटा दे दे एकर को क्लास है आप तो 10 मिनट लेके छाड़ ऑर्गेनिक पढ़ाला पर तो वो एसिड बेस पे आगे कहीं हो सकेला एडी दियो आयोनिक प्रोडक्ट के को आके जाउ आयोनिक प्रोडक्ट वाटर ହେଲା ଏ ଛୋଟ ବେଳେ ପଢିଥିବ ବୋଧେ ଲାଗୁ ବି ଭାଇ କହି ଦଉଥିଲି ହେଲା आयोनिक प्रोडक्ट ऑफ वाटर देखियो वर्तमान तुम जो एसिड बेस गुडा देखिल समस्त डिसोसिएट होछन ताले जदी मु वाटर को भांगी देले बिले ताले मोर कोन कोन बाहरिबो H प्लस ଆଉ कोन H माइनस ହେଲା यार जदी मु आयोनिक कांस्टेंट देखिबी
इक्विलिब्रियम कांस्टेंट जोटा हम कहूचे तले कोन कहउतले केमिकल इक्विलिब्रियम कांस्टेंट इदि मो कहि कोन आयोनिक इक्विलिब्रियम कांस्टेंट आ कोन बोली कहउचे के आई कोन के आई तले केन लिखबा देखो ना प्रोडक्ट ର concentration divided by तार concentration वाटर ର मोलार एटा बुझलो ता माने ए दिटा को मल्टीप्लाई करी मु ऑलरेडी कहिथिल तुमको यदि के आई सहित मोलार concentration ऑफ वाटर मल्टीप्लाई कर दो छेपडू ने ताले एपटे बंचुती के ना H+ ର concentration ऑफ की OH- ର बंचुती बुझलो ता माने एई जो दिटा को मल्टीप्लाई हला एई जो नुवा कांस्टेंट हला जो Kw बोली कहउची Kw होची H+ ର concentration और OH- ର concentration जासला से होया Kw कोन आयोनाइजेशन कांस्टेंट आयोनिक इक्विलिब्रियम कांस्टेंट आयोनिक इक्विलिब्रियम कांस्टेंट फॉर वाटर वाटर by Kw से जो लिखछि W फॉर वाटर Kw डाउन को एक्सप्रेस हो से कहउछि एटा एक्सपेरिमेंटल देखा गला रे पिले एक्सपेरिमेंटल देखा जायछि Kw जोटा H+ ର concentration OH ର concentration is equal to 10 to the power minus 40 है 10 to the power minus 40 हला एक्सप्रेशन लिखा आइछि जे जो वाटर भांगुछि ता माने कोन या माने कोन के देखलो तो जानि करो या माने कोन यदि वाटर ता भांगुछि जेतिकिटा H+ बाहरिबो सेतिटा कोन बाहरिबो अरे OH भी बाहरिबो तो बुझि पालो जेतिकिटा H+ बाहरिबो सेटा OH भी बाहरिबो बुझि पालो वर्तमान मु वर्तमान मनुष्य যদি তুই বর্তমানে কাটিবু মুন্ড গন্ডি গোটে মুন্ড গোটে গন্ডি বাহার তাহলে 100টা মଣିষ যদি কাটিবু তাহলে 100টা মুন্ড বাহারিব वाटर भांगिबु गोटे वाटर भांगिले गोटे एच बाहारिबो गोटे एच बाहारिबो जेतरा भांगिबु तेला H+ भांगिबो तेला OH बाहारिबो सामाने যদি टोटल 10 to the power 14 टा बाहारिबो তাহলে H+ केते बाहारिबो ना 10 to the power 14 - 2 हेले केते 10 to the power -7 तो यदि तू वाटर 1 मोल वाटर भांगुछु 1 मोल पे एटा कंसीडर कर 1 मोल वाटर को भांगुछु तार 10 to the power -14 नंबर H+ बाहारछि तो कंसंट्रेशन छै तारपरे अगर आयोनिक प्रोडक्ट को वाटर भी कहले तो लेकिन नहीं बस इसलिए पता है एटा बुझि पाइलो तो एक्सपेरिमेंटली एटा लिख दियो 825 डिग्री पहुंची गई रूम टेंपरेचर होला ये तो आगुआ कर सेकेंड ईयर में खाता पूरा अलग करिवो खाता जो न धरिक आसीबो जो खाता लिखिबो से खाता चिर देबी होला तासी हो जैसे पढ़िबो घर बसी पढ़िबो
Constant. এটা pH ର ଦରକାର ହବ ନା କଣ ହଉଛି ହେଲା ବୁଝି ନା କଣ କଲେ ଭଲ ଜିମି ଆସୁ ବୋଲିଲେ ଭଲ ଫେରେ ଆ ସରଲା ହଁ ଗୋଟେ ଡେଫିନେସନ ଲିଖି ଦିଅ kw is also known as kw is also known as ionic product of water known as ionic product of water ହେଲା comma defined as the product of defined as the product of concentration of H plus and OH minus plus OH minus ions in water water at a particular temperature at a particular temperature ହେଲା ବୁଝିପାରିଲ ଏଇଥିରୁ ଡିରାଇଭ୍ ହେଲା ଗୋଟେ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ କନସେପ୍ଟ ଟା ମନେ ରଖିବ ବହୁତ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ pH ଏଇଦିଅ ଏଇମାନେ ଲେଖିବ ପିଲେ pH pH ର ଫୁଲ୍ ଫର୍ମ କଣ potential of hydrogen potential of hydrogen potential ना power potential माने power of H plus ion concentration তাহলে pH বিষয়ে কে দেখিবা pH টা কোন ছোট পড়ি পড়ি আসছো pH তো এই ম্যাথমেটিক্যালি কি লেখিবু ম্যাথমেটিক্যালি ये लिखिबु देखो फॉर्मूला तार हला pH रो इटा छोट लिखि एक्स्ट्रा बड़ होछ नेगेटिव लॉगरिथम लॉग आंसर ना इसे पढ़ो नेगेटिव लॉगरिथम ऑफ H plus ion concentration हला
ତାର ମ୍ୟାଥମେଟିକାଲ ହେଲା pH is defined as negative the negative logarithm of H plus ion concentration. H plus ion concentration टा को कौन बोली कहले pH बोली कहले pH टा में कौन पर यूज करते हैं पिले pH is used कौन यूज करते हैं to know तीन का जिनिस कौन भाई ये सेटा एसिडिक की नहीं एसिडिक बा सेटा बेसिक की नहीं बा तार न्यूट्रल अछि ना मेनली ए तीनटा हमें कैरेक्टराइज करजे कोठू द पीएच ए तीनटा जिंस को पीएच स्केल को बाहर करि पाए ठीक तो सेही हिसाब रे सोरेनसेन बुली जन साइंटिस्ट थिले कोना ना सोरेनसेन तो सेटा पीएच स्केल देले सोरेनसेन सोरेनसेन concept of pH scale छोट बेले तमे पढी पढी आछो ओ टिके खाली मॉडिफाई करूछ ये जो ठीक है ओके लेला पीएच स्केल दा गोटे छोट जिनिस ऐड करछि तमति लॉगरिथम ऊपर आईडिया थिबो सेडे लॉगरिथम सेडे लॉगरिथम आईडिया संपूर्ण कर आउटे करते ताले एठी आसी बोल ले तो जानि पारि धर गोटे जिनिस बहुत बाहर ता भितरे h plus 10 to the power minus 1 अछन एटा सॉल्यूशन है तो सेटा आउ गोटे सॉल्यूशन में 10 to the power minus 2 ताले या तमे कहिलो आको दी जन कोठी h plus बेसी अछि minus 1 ना minus 2 काट दो ना minus 1 ना minus 2 भीतर भाग दो ना जानो जानो तो minus 1 ना minus 2 से बड़ा के minus 1 ना minus 2 है ना तामे एठी मोर अछि हमें पढिथिले जहार जते h plus सेटा अधिक आसी आ देखो एई जो सॉल्यूशन हमको देइछि ता भीतर एतिका अछि यार हम pH काढी केमति काढछु देखो pH फार्मूला हला माइनस log h plus का कंसंट्रेशन हो नै ताले माइनस log 10 पावर केते पकेइ -1 बुझला मन रखि दा एटा लॉगरिथम रे ऑपरेशन दा दे ऑपरेशन कोन ऑपरेशन हबो ना 10 पावर जहा थिबो चागु प्लस और 10 पावर केते अछि ताले माइनस ऑफ -1 into log of 10 ताले माइनस का वैल्यू केते गेला 1 log 10 का वैल्यू केते 1 जानो log 10 का 1 को जानछो जानो
তাহলে ইয়ার পিএইচ কেটা আইলা 1 বুঝি পাইলো সেই ভলিয়া ইয়ার যদি মু পিএইচ কাটিবি কেমতি কাটিবি माइनस log 10 to the power -2 তাহলে মাইনাস আগু পড়ে আসিব -2 log কেটে গেল 10 তাহলে কেটে গেল 2 into log কেটে গেল 2 বুঝি পাইলো यार ph1 ph2 বুঝি পাইলো সেই হিসাবে যদি মু দেখিবি তাহলে দেখি পড়ে আসা জানি পারিব এলা 0 ଅଛି 0 ଅଛି ହେଲା 10 to the power -1 ହେଲା ଏବା -1 ହେଲା 10 to the power କେତେ হবে 0 এটা 0 লিখে দে 1 না ঠিক আছে এটা 0 হলে 0 into log 10 ঠিক আছে ଗୋଟେ ସଲ୍ୟୁସନ 10 to the power 0 ଅଛି କେତେ 0 ନା 0 ଆଗକୁ ପଳେଇ ଆସିଲା 0 into log 10 এটা 0 into 1 କେତେ ବୁଝିପାରିଲୁ আরে 0 1 গুণ কেতে যেকୌଣସି ସଂଖ୍ୟା ସହିତ 0 ଗୁଣନ କଲେ ସେ ସଂଖ୍ୟାର ଗୁଣଫଳ 0 ହୋଇଯାଏ যেকୌଣସି ସଂଖ୍ୟା ସହିତ 1 ଗୁଣିଲେ ସେହି ସଂଖ୍ୟା ଗୁଣଫଳ ରୂପେ ପ୍ରତିପାଦିତ ହୁଏ তাহলে এটাকে দেখিব 10 to the power -2 10 to the power -3 এটা হলো কার কনসেন্ট্রেশন এটা হলো কার কনসেন্ট্রেশন না x প্লাস হলো কনসেন্ট্রেশন ହେଲା ତମକୁ କିଛି ମନେ ରଖିବା ଦରକାର ନାହିଁ ତମେ ତଳଟା ମନେ ରଖିଦେଲେ ବି ଚଳିବ 10 to the power -6 -7 -8 -9 -10 -11 -12 -13 -14 ହେଲା তাহলে মনে রাখো তো মনে জানছ এই পয়েন্টটা পিলে এইটা 7 যদি সলিউশন র pH 7 হউচি তা মানে সেটা কোন সলিউশন নিউট্রাল ভেরি ভুলটা কোন হয় শুনি 7 রু আগুকু গলে 7 8 9 10 11 12 13 basic character increases basic character increases ହେଲା ସେଇ ଭଳିଆ 6 ଯେତେବେଳେ ଏପଟକୁ ଆସିବ ମାନେ ବୁଝିପାରିଲ ତ ଏଇଟା ତ ଏଇ ଭଳି ଆସୁଛି acidic character କଣ ହବ increases acidic character increases କୋଉ ସଲ୍ୟୁସନ ର pH କେତେ ଅଛି ଏ ଅନୁସାରେ ତମେ ଜାଣିବ ତା ମାନେ ବୋଧେ ଯାହା କହିଲ ଗୋଟେ ସଲ୍ୟୁସନ ର pH 1 ଅଛି ଆଉ ଜଣଙ୍କର 2 ଅଛି ତାହେଲେ କୋଉଟା ବେଶୀ ଏସିଡିକ 1 ବୁଝିପାରିଲ ତ କିନ୍ତୁ ଏବେ ବେଶ କଥା କହିବି ଜଣଙ୍କର 13 ଅଛି ଜଣଙ୍କର 14 ତାହେଲେ କୋଉଟା ବେଶୀ ବୁଝିପାରିଲ ନା ବୁଝିପାରିବନି এটা লেখিও লেখিও না লিখিলো এটা লেখিলো কি লিখি দিও কি লেখো ହେଲା ଆଉ ବୁଝିବା পরীক্ষা তবে কোন দেবা কথা 26 26 রে সরস্বতী পূজা আইকি সরস্বতী বিসর্জন হই গলে পরীক্ষা কোন দেবা ফাইনাল কো আজ মঙ্গলবার শুক্রবার পরীক্ষা কোন স্যার না স্যার কেবে দাও কইবে 26 তারিখ কইবে 26 ହେଇକି ସରସ୍ୱତୀ ପୂଜା ହେଇକି ବିସର୍ଜନ ନାଇଁ ନାଇଁ ଯାହା କହିଲି ତୋ ପାଇଁ ପରୀକ୍ଷା ଦେବି
ହେଲା ଆଗକୁ ଯିବା ନାଇଁ ନାଇଁ 14 আসলে কি এটা কি স্কেলটা করবে স্কেলটা করবে এই তো মনে আছে রোগীরে পানি করে দিলে জাহাজে না ঢোকে গেলে জলে মধ্যে রোগ জলে জাহাজে করে 3.5 তাহলে সিও এটা আলো জলে ঢোকে গেলে 300 পত্র নেই না দিয়ে গেলে রাত্রিকালে যাও ঠিক পরীক্ষা দেখো থিওরি পরীক্ষা চলবা নিয়ে যে ভালো নি হ্যাঁ বাড়ি হও থিওরি পরীক্ষা ছুটি নেই পড়তো কার বাসা বাসা নাই মলে ছিল যে খাই সেটা কি না ওলা তো ব্ল্যাক আছে পড়ি লাভ করো এই পড়ি তো মানে তাহলে কি লাভ স্কেল चल के मतलब जी बोला ताले मेनली हमें जानिले कोन ଯଦି ଗୋଟେ ସଲ୍ୟୁସନ एसिडिक थिबो तार H+ आयन रो कॉन्सेंट्रेशन केते हबो केते हबो ना लेस देन H+ कथा कहली 10 टू द पावर -7 H+ कथा कहूछ যদি তোমাকে pH কথা পচারি দিবা কেতা হবো না লেস দেন 7 ଗୋଟେ ଏସିଡିକ ସବଷ୍ଟାନ୍ସ ଅଛି ଗୋଟେ ଏସିଡିକ ସଲ୍ୟୁସନ ହେଲା ତାହେଲେ ତାର ସବୁବେଳେ ତାହେଲେ ସଲ୍ୟୁସନ ରେ ବା ଯାହା ନଉଛନ୍ତି ସଲ୍ୟୁସନ ଭଲ କହିବ ନା ସେକେଣ୍ଡ ଦେଖିବି ଯଦି ସଲ୍ୟୁସନ ଟା ବେସିକ ହେଇଥିବ ବୁଝିଲା ତାହେଲେ କଣ ହବ more than 10 to the power -7 তাহলে এটা কোন হবে more than 7 হবে তাহলে নেক্সট শুনো পরীক্ষার কাম কেমতি কনক্লুজন করিব
পরীক্ষার কনফ্ୟୁଜন কেମିତି হবে যদি ଗୋଟେ ନ୍ୟୁଟ୍ରାଲ ସଲ୍ୟୁସନ ଥିବ ତାହେଲେ ତାର pH କେତେ ହବ ବୁଝିଲା ବୁଝିଲା ଶୁଣ ଜିନିଷ ଏ ଯୋଉ pH ଆଉ pOH pH ତ ମୁଁ ଅଲରେଡି କହିଦେଲି pOH ଟିକେ କହିବି pOH ଜିନିଷଟା ଟିକେ ନୂଆ ଜିନିଷ এই তো তুমি এটা কহিলা মতে আমি তো পড়িছিলে কনসেপ্টটা মানে এসিডিক সলিউশন ମୁଁ ଯଦି କହିଲି ତମକୁ ତମେ ଟିକେ ନଜର ପକା ଆମେ ପଢିଥିଲେ ଟିକେ ମନେ ପକେଇବ ଏଇଟା ଦେଖ H ପ୍ଲସ୍ ଆଉ OH ମାଇନସ୍ ଦିଟା ଯାକ ମିଶିକି ସବୁବେଳେ କେତେ ହେବେ -14 ବୁଝିପାରିଲ ଯଦି ଦିଟା ଯାକ ମିଶିକି -14 ହେବେ ତା ସବୁବେଳେ we know H plus और OH minus এটা ସବୁବେଳେ 10 to the power -14 ତମେ ମତେ କୁହ और एसिडिक सॉल्यूशन और एसिडिक सॉल्यूशन H plus ion is always greater than class moles আমরা লাগবে এই চারজন বসে গেছে ডিসপ্লেটা খুলি গেল পিছনে ঘুরে গুলি গেছে এই গুলিটা না করবে সেই গুলিটা যা আউটপুট দেখতে আরে এটা ইসেন যা ভুল না আর দেখি যা ঠিক আর দেখছি তো আর দেখি যা আর দেখি যা শুনতে কোন দেখি আছে না ডিসপ্লে দেখা তো নাই মোট রাখা ভালো হো ভালো তো যদি एसिडिक सॉल्यूशन में H बिल्कुल टेस्ट H प्लस ର concentration ଟା ସବୁବେଳେ less than 7 ହବ ବୁଝିପାରୁଛ ଯଦି ଦିଟା ସଂଖ୍ୟାର ଗୁଣଫଳ 10 to the power କଣ -2 ସବୁବେଳେ এটা ତମକୁ ଆଗକୁ ଗଲେ ମୁଁ କହିଦେବି ଏଇ ଇକ୍ୱେସନ ର ସମାନ ଥାଏ ମନେ ରଖିଥାଅ ଯଦି ତମେ ନେକ୍ସଟ ଟାଇମ ଡିରାଇଭ୍ କରିଦେଇଥାନ୍ତି ଭାବୁଥିଲି ଡିରାଇଭ୍ କରିଦେଇଥାନ୍ତି ଇର ପାରମାଣିକ କରୁଛି ବୁଝିପାରିବ PH H ପ୍ଲସ ଆସିଛି POH OH ରୁ ଆସିବ यार नेगेटिव लॉग टाकू POH फाउंड ये सब वेट कर दियो गोटे मिनिट करते आपन মানে दी एडी क्लास दीटा संख्या मल्टीप्लाई कर 10 to the -14 सब कांस्टेंट है बुझाइला ता माने यदि h प्लस रो वैल्यूटा सब 10 to the -7 ରୁ कम हबो सो OH माइनस आयन रो कंसंट्रेशन ता सबले कोन हबो देखा तमे कहिलो ग्रेटर देन बुझिपाइला से कहूची धर दीटा जिंस मल्टीप्लाई के एति होउची जोठी जेते H प्लस आयन कंसंट्रेशन बढ़िबो सेठी OH रो कंसंट्रेशन कोन हो कमिबो बोले 10 to the power 7 रु जदि H प्लस रो आयन वैल्यूटा बढ़ुची माने बुझिपाछ तो माने
-6 -5 -3 -2 -1 ଆଡକୁ ଆସିବ ତାହେଲେ OH ର କନସେଣ୍ଟ୍ରେସନ କଣ ହବ ତାହେଲେ 10⁻7 10⁻8 10⁻9 ସେପଟୁ ଶିଫ୍ଟ ହବ ହାଁ 10⁻7 ରୁ ଲେସ୍ ମାନେ କଣ 10⁻7 ରୁ ଲେସ୍ ମାନେ କଣ ওটা নাম কি করতে মিস্টেক করে মেরে কোন লিখিস এগুলা মানে এক্সপ্লোশন এর কনসেন্ট্রেশনটা বড়ুছে 10⁻6 10⁻5 10⁻4 সেপটু যাଉଛି যদি এপটକୁ শিফট হব তাহলে দিটা এর ভ্যালু মিশিকি কেতে হচ্ছে 10⁻14 তাহলে যদি x প্লাস ର ভ্যালুটা বঢ়িব তাহলে OH ର কনসেন্ট্রেশন মানে ভ্যালুটা কোন হবো কমিব তাহলে দিটা সংখ্যা আমরা কইব ছোট কথা ধর a আর b দিটা সংখ্যা ଦି ଜଣ এর গুণফল হচ্ছে 14 তাহলে a ର ভ্যালু যদি 1 ହେଲା b ର ভ্যালু কেতে হবে 14 এটা 2 ହେଲା তাহলে কেতে ହେଇଯିବ 7 এটা ধর 7 ହେଇଗଲା এটা কেতে ହେଇଯିବ 2 তাহলে ধর a ର ভ্যালুটা বঢ়ুଛି b ର ভ্যালু কোন হবে কমিব বেশি কোন ପାଇଁ এটা মল্টিপ্লিকেশন খালি ফিক্স তো যোଉଠି যেতে x প্লাস m ଅଧିକା হবো তাহলে OH ର কনসেন্ট্রেশন কোন ହେଇଯିବ বুঝিপাইଲ তো তবে এতে কমপ্লিকেট যাওনি তবে এইটা বুঝিপাইল তো এইটা বুঝিপাইল কি কোশ্চেন যদি ওটা বুঝিলা এইঠু তুমি ডিরাইভ কিছু করে করদেবি এইঠু তো ডিরাইভ করিবি তো তুমি করবে কোন দেব করিবি ଯେମିତି pH ପଢିଲ ସେମିତି POH POH ମାନେ କଣ ସେ POH ହଉଛି ମାଇନସ log OH ମାଇନସ ର କନସେଣ୍ଟ୍ରେସନ pH POH तो तुम कौन गिवन देछि जनरली हमको pH देता जनरली हमको डेरिवेशन टा नाही बोले कौन कम बोले कि नाही ना डेरिवेशन हम कर दे कर दो तो का बेसिक आईडिया दे दे तो बुझ पाइए তাহলে এটা কি এটা কি হয়েছে কি হয়েছে তাহলে কনসিডর এই ইকুয়েশনটা আমি জানিছিলে kw h plus OH minus or not taking logarithm of the side taking logarithm taking log both side before side रे log होछ তাহলে কোন হিসাবে দেখিবা log kw log এটা কোন হিসাবে log a plus log b कैंसिल हो जाना এটা a b আছে না মল্টিপ্লাই है कि log a plus log বুঝি পারলে কেন হলা জানি পারলো না ওপেন করে লিখিব दीपटे log नहीं बनी log a into b जहां log a plus b से हला एटा कोन करूची तम इच्छा सबकुनु माइनस कॉमन नहीं पारो नलोटा माइनस मल्टीप्लाई करी तम इच्छा डेरिवेशन बाय करूची हला टेकिंग माइनस माइनस साइन कॉमन એટલે કોમન માઈનસ સાઇન નહીં જીવ કોણ ହେଇଯିବ માઈનસ log kw માઈનસ log x પ્લસ એટલે હલો નહીં માઈનસ log oh માઈનસ ଏଇଗୁଡ଼ା ହେଇଗଲା শুধু মাইনাস কমন ନେଇ ଗଲି ତାର ତମେ ମତେ କୁହ
आमे पढिथिले कोन माइनस लॉग ऑफ x प्लस ता आमे कोन बोली कहउछे नेगेटिव लॉगरिथम ऑफ x प्लस ता कोन बोली कहउछे ph कहउछे बुझि पेलो आ नेगेटिव लॉगरिथम ताकू ऊपर जो नेगेटिव लॉगरिथम थिला हमरो एटा এই जो टर्मটা এই টোটাল टर्मটা গুণ কোন বলি কইলে ph বলি কইলে তাহলে ইয়ার রিপ্লেস রে ph পকাইলি এই जो टर्मটা টোটাল রহিলা কমে লাগবি d অফ oh টোটাল নেগেটিভ সহিত আমাদের মধ্যে কোসাইন করে আসিব তাহলে এই যোটা রহিলা আমি করি পারবো ph ph এটা কোন এমনি কই পারিবি p k w কি কই পারিবি তাহলে p k w কই পারিবি এটা কো p বলি রছে না পোটেনশিয়াল অফ হাইড্রোজেন সেটি ph কইলে পোটেনশিয়াল অফ OH এই পোটেনশিয়াল অফ kw তাহলে এইটা কোন ফাইনাল লিখি পারিবি কোন মনে শুনো p kw is equal to ph plus ph হলে হলে তুমি আমাকে কহিলো যদি এই যে টার্মটা আছে কোন টার্মটা this is equal to না ইকুয়াল কর দিও এই যে টোটাল পোরশনটা তুমি ইকুয়াল কর দেবো কার সহিত এটা ঠিক আছে ঠিক আছে তা মানে তুমি জানো কোন p k w টা হচ্ছে ph আর ph বুঝাইলো তাহলে মতে তুমি কুহ আমি যে পঢ়িছিলে এই ব্যাক উপরে আসো এটা এই সরলটা করে আসো এটা হচ্ছে এই যে দুইটা এবং কার সাথে সমান 10 14 হইলো যদি यार লগারিথম নেই যিবি यार যদি লগারিথম নেই যিবি তার কোন হবে এটা কইলাম यार যদি লগারিথম মু নেই যায় তাহলে কোন যদি মতে কুয়া হলা 10 টু দি পাওয়ার -14 यार লগারিথম নেই যায় यार লগ নেই কোন হিসিব লগ বুঝি পাইলো লগারিথম নেই যেমতি করি মাইনাস log 10 to the power -14 তাহলে কেটে দিব -14 log 10 তাহলে কেটে দিব 14 into log 10 আমরা কেটে দিব 14 এই গোলা ইন্টিগ্রাল আনি বেশি করব এডি পড়াছ পুরো এডি পড়াছ বুঝ পাইব তো kw টা যাহা ଥିଲା এটা যাহা ଥିଲା মই খালি নয়া জিনিস ইনসর্ট কলি এইটা কোন না this is equal to 10 to the power -14 এটা দিলাম -14 এটা -14 ইয়ার বি লগ লবা যদি ইয়ার লগ লবা তাহলে এটা ইকুয়াল টু কোন হবে log 10 to the power -14 তাহলে লগ ললে তার মাইনাস লগারিথম লবা তাহলে কেটে দিব -14 মাইনাস মাইনাস অফ 14 माइनस ছিল না log 10 তার মানে this is equal to কত হইব 14 টু log 10 তাহলে এটা ফাইনাল কত হইব 14 তার মানে ph আর ph মিশি তোমরা কত হবে ph আর ph মিশি কি তোমরা ঠিক নজর রাখো ডেরিভেশন এর নজর যদি কিছু মুদ্রা না পড়ছিলা ফাইনালি এই জিনিসটা মনে রাখবা এইটা জিনিস এই ডেরিভেশন মুন্ডরে পড়ছিলা ভালো কথা তাহলে এই যে টেবল করিছো পুরো টেবলটা এগুলা কোড করতে এটা মোর কিছু না মডেল লেস বলে এটা ঠিক আছে এটা মোর দ্যান 10 to minus 7 এটা লেস ঠিক আছে এটা শুনছি লেস ହେଲା এই টেবলটা করে দেব তার সাথে দুইটা জিনিস লিখি দেব কোন ভেরি ইম্পর্টেন্ট করি কি যদি বেসিক মনে হইলা তাহলে ফার্স্ট লিখিব
Kw is equal to H plus ର concentration OH ର concentration theta ଙ୍କ ସବୁବେଳେ 10 to the power minus 48 ଆଉ କଣ କାढିବା ଏବେ ନା PKW is equal to pH plus POH is equal to 40 यार को वैल्यू गुडा मेंशन करिवो -6 -5 -4 -3 -2 -1 यार -8 -9 -10 -11 -12 13 बस ହେଲା କୋର୍ସ ସାର୍ଟିଫିକେଟ ଲେଖା କରୁଛ ସେଇ ଏଗୁলা ଲେଖିଦିଅ ଟିକେ କୋड ଲେଖିଛ କୋड ଲେଖିଦିଅ ଏଟା ଲେଖିଲ ये पढ़ी लो पढ़ी तो ना बुझा बुझे अन्नपूर्णा पढ़ाई हो रहा है ये है सेकंड रो माड़ पे प्लानिंग सब वो दिन परीक्षा हो वो दिन माड़ परीक्षा रिजल्ट माड़ आसी बोल हां बस जो माड़ हो आसी ना ठीक हुआ माड़ हो आसी ने का छोड़ दिया से लेट हो गई चला समझ में सारे बच्चे शुरू करेगा अच्छा ला नौजी ऐसा ये क्या लिख रही था लक्ष्मी नहीं थी वो असल में न्यूमेरिकल करें तो न्यूमेरिकल आओ अरे लेफ्ट हैंड साइड कर दे ला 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 ଏଟା ଏଟା ଲେଖନି ତାକୁ ତ ବୁଝିବା ପାଇଁ କହୁଛି ଏଟା କେମିତି ଲଗା ଦେଇ ଫଙ୍କସନ ହବ ଯଦି ଲେଖିବ ପରେ ଲେଖିବ ପାଠ ଲେଖିଦିଅ ଏଇଟା ଲେଖିଦିଅ ଏଇଟା ଅତି ଗୋଟେ